जोहार जम्मो संगी बगारिन, गुचा नाम इन्ना अख़ना गही चूट नन्दत डॉक्टर निर्मल मिंजस गही पैत नू। ईस गे गुमला जिला तली संगी बगारो, ईस गुमला नू मैट्रिक गही बिड़ना टूड़चस, तसले ईस राँची नू केरस, देखिए राँची नू बीए नंजस संगी बगारो, फिर अस्ते कुना अमेरिका चिल केरस, सिनसोटा अड्डा नू, फिर असन केरस देखिए, एमए और पीएचडी नंजस संगी बगारो, फिर अस्ते कुना बे अतखा गुट्ठी ओथरा लगियस, फिर अस्ते कुना ईस चिल बरचस राँची, फिर राँची नू बरचस देखिए इसन ओन्टा कुँड़ुख़ लूर कुड़िया खुल्लियस, गोसनर कोहाँ लूर कुड़िया, आद 1970 ईस्वी चान नू, आर नम्है कुँड़ुख़ारिन टूड़तना बचतना ओरे नंजस। इसीलिए ई नम्है डॉक्टर निर्मल मिंजसिन कुँड़ुख़ भाखा गही खूँटा हूँ बाचका रई, है मला। और 2009 ईस्वी चान नू ईस एन्नेलन्ता एड़पा उर्बनी पुथी ओथरस, उपन्यास पुथी, आद अक्कुन गुटा ख़ोंड़हा नू बीड़रा गुट्ठी और अक्कुन टूड़ा बचआ गे मना लगी। ईस बग्गे पुथी ईस गे कत्थडंडी और कत्थपंडी रई, अइय्या नम्है समाज के लिए, ख़ोंड़हा के लिए दव दव नलख मन्नो एकासे